पतों के ससुराल में आंचल रखे के जरूरत ना पड़ी। अगर ससुर के जगह बाप, देवर के जगह भाई, ननद के जगह बहन और सास के जगह माई होकस्ता। धड़कन गई आवाज इश्क के खाली माँ बाबा के मुंह देख के कुछ बेशरम रिश्तेदार लोग के इज्जत करे के पड़ेला। इंस्टाग्राम पर एगो वीडियो बड़ा वायरल होता। लड़की लोग लड़का लोग के चैलेंज देता रही कि हम बिना बियाह कइले मौसी बन गईनी, तू तनी मौसा बन के देखाव। तो एगो बात बताव, लड़का लोग तो बिना बियाह कइले चाचा बन जाला, तू तनी चाची बन के देखाव। लड़की दू गो लोग के वजह से ही बसेले, एक तो ओकर पति, दूसर ओकर सास। अगर दोनों में से कोनो एक के भी साथ ना मिले तो ससुराल में जियल मुश्किल हो जाला। जिंदगिया बेजान हो गइल। किराना काम करेम, सेवा करेम, ताना भी सुन लेम, लेकिन बात अगर नहियर पर आइल तो जान भी ले ले। बुलबुल बिरह में मर जाई, होई न बेवफा, चाहे शिकार पिंजरा में कितना दोनों से होला, लेकिन बेटी के छुप जाला और पतों के छपा जाला। शादी के पीछे पड़ल बा, समझ में नहीं आवत कि वो लोग हमार डोली उठावे के चाहता की अर्थ थी। चाहे शिकार पिंजरा में कितनो दी सजा, बैरी हमके सदा बता, आजा जल्दी आजा। अगर पति गुस्सा हो जात तो पत्नी के अक्सर शांत हो जाए के चाहिए, ना कि मुंह तोड़ जवाब देवे के चाहिए। न तो पारा गरम भइला पर लाते मुख के जब वो लोग हचड़े लागेला तो बड़ा बुरा लागेला कि पति अत्याचार करता। अरे भाई तू पत्नी हो, अगर तू शांत हो जाइबू तो मैटरे शांत हो जाई। वो लड़की और अपने ससुराल के दुख तकलीफ अपना माँ से नहीं के कह सकत तो ई कहाँ तक सही बा कि सास अपना बहू के शिकायत शादीशुदा बेटी से कर सकस। जितना इज्जत लड़की वाला अपना दामाद के दे देवेला नु, उतने इज्जत अगर लड़का वाला अपना पतोह के दे देवे तो शायद कोनो घर बर्बाद ना होई। अपना पति के दिल जीत ली आ एक दिन हंसते खेलते का बिता दी, तुरंत ताना सुने के मिल जाला कि लागत हमरा बेटा के खिया पिया के मोती मार ले बिया। अगर अपना घर के माहौल दोस्ताना रखबो लोनु तो कबो तानी के घर से कोनो बेटी या बहन ना भागी, कैसे कि लड़की अक्सर कैदखाना से भागेले, स्वर्ग जैसन घर से ना। माना मोरे बात तोहार दिल न दुखाई। लोग के साथ साड़ी या गहना, हमार साथ तो जलेबी जैसन टेढ़ अपन बेटा दे देले बाड़ी, जौन कैसे सुधरियन हमरा खुद नहीं खे पता। बात अगर हमार बाप और भाई पर आ जाई, उहे दिने दोस्ती यारी और रिश्तेदार सारा भूला जाए। बल्कि बेलचा बन के उठा के फेंक दो लोग के, जौन लोग तहार जियल हराम कर देले होखे। लड़की लोग अपना माँ बाप खातिर अपना प्यार के छोड़ देवेली। अरे वो लड़का के बारे में थोड़ा सा सोच ले तू कि जैसे तहार माँ बाप बा वैसे ही ओकरो माँ बाप होई, ना कि वो अनाथ होई। लेकिन फिर भी वो तारा साथे रहे के फैसला कर लेलस और बदले में का मिलल, ओकरा धोखा। बेटा अक्सर बेवकूफ होला, सब लोग के भलाई करत करत आपन उम्र खर्च कर देवेला और मतलब निकल गईला के बाद बुरा भी ओकरे के कहल जाला। वाह रे परिवार। कि सब लोग कहेला कि हमार माँ बहुत अच्छा बाड़ी, तो ई खतरनाक सास आवेली कहाँ से? की टूटल तारा सबकी इच्छा पूरा करेला,
ए तारा काहे को हमरो इच्छा पूरा करब। हमरा पापा जी से बिछड़ला बहुत दिन हो गइल बा, का एक बार फिर से हमरा पापा जी से मिला देब। कवने बिरिछिया चिरई खोतावा लगवलू बाप के जाके जिंदगी गुजर जाला बेटा के जीवन बनावे में, और उहे बेटा आजकल स्टेटस में लिखे लागल बा लोग कि माय वाइफ इज माय लाइफ। चेहरा बाबूजी के सूरज के धूप लागे यानी अपन लोग के चल गईला से फर्क पड़ेला, फर्क तब पड़ेला जब अपन लोग बदल जाले। उड़ जाला नींद